के खाए जेने खबर। अरे। गुजराती कोई मेहमान आयो। खमा। तो आपणे मेहमान आवे। अरे। हाथे बैठन आपे भोजन करो। खमा। पण काठियावाड़ में एड़ो सिस्टम है। अरे। एक मेहमान आए तो अलग बैठन रोटी जीमी। जीमी। गुजराती रे गा दुवाड़े पण दूध थोड़ो ही। अरे। गुजराती मोय जान आपरी लुगाई ने कह्यो। खमा। के दूध थोड़ो ही जके टेंशन करजे मती। मेहमानों रे ताळे में घा देजे दूध। अरे। मारे ताळे में घा देजे चाडे वाली चा। अरे। चा रो दूध रो कलर एक जड़ो हुवे, धोळी चा वे, धोळो दूध वे। खमा। अब वो बैठक में जान मेहमान ने जोड़े बैठो। अरे। लुगाई आपरे टाबर ने दो ही ताळा पकड़ाया। खमा। एक रे मो दूध, एक रे मो चाडे वाली चा। अरे। दो ही ताळा ले कोसी रा भरियोड़ा निकलियो घर में बारे। बारे। बैठक में जावे। खमा। बेते बेते रे बेटे माथे में खाज आई। अरे। दो ही ताळा नीचा मेल दिया, दो ही हाथों खाज खणे। अरे। पाछा ताळा उठाया बेटे सेंज हो गया। खमा। इण हाथ आळो ताळो इण में आयो रो, इण हाथ आळो इण में आयो रो। अरे। घरे धणी ने देणो हो जको ताळो दे दियो मेहमान ने। खमा। अने मेहमान ने देणो हो जको ताळो दे दियो घरे धणी ने। घरे धणी रे ताळे में दूध आयो। अरे। घरे धणी विचार कियो रे लुगाई हमजदार है। खमा। लुगाई कटी पाड़ोसियों आड़ोसियों तो दूध लियाई। अरे। जदी ए दोयों ने दूध घालियो। खमा। तो वो गुजराती विचार करे। अरे। कि मारे मेहमान ने धके गा रा बखाण करते तो लारे क्यों रहो? अरे। वो काठियावाड़ी आपरे मेहमान ने धके गा रा बखाण करे। खमा। के मारी गोरी गाय नो केवो मीठो लागे से दूध। दूध। मेहमान के खाए जेने खबर, हूँ तो सा हबड़कूं खाटी घणी। अरे। लिलाड़ में तीन हल पड़ गया। खमा। तो दृष्टांत रो भाव है। अरे। जके आ तो साधना करी है। खमा। जिको ने इण बात रो पतो। अरे। के झिलमिल झिलके ज्योति में निरख लिया निज मोती। मोती। अरे आदू राम कहे बह जातो, गुरु तार लियो दोय हाथों। हाथों। अरे सतगुरु कृपा कीनी, जड़ी भजन वाली दीनी। अरे। अरे हूतोड़ी सुरता जागी, पद जाग भजन में लागी। लागी।